संगवारी हो, आज के मैं ये वाला वीडियो में आप मन ला बताहूँ कि विभाज्यता की जांच के नियम, ठीक है। मतलब कोई भी संख्या में भाग देबे त पूरा पूरा भाग जाही कि नहीं जाही, वो सब इही नियम के द्वारा पता चलही, ठीक है। तो ओला हमन बोलथन अंग्रेजी में वेरिफिकेशन रूल ऑफ डिविजिबिलिटी, ठीक है। वेरिफिकेशन मतलब होथे जांच, और नियम मतलब होथे रूल, और विभाज्यता मतलब होथे डिविजिबिलिटी, ठीक है। तो पहला देखथन हमन, देख, 1 से तो सब अंक के भाग चल देथे, ठीक है, तो 1 ला नहीं है, ठीक है। तो अब सीधा 2 से शुरू होत है, तो 2 से विभाज्यता की जांच, ठीक है, एला बोलबो अंग्रेजी में वेरिफिकेशन ऑफ डिविजिबिलिटी बाई 2, ठीक है। तो ये बोलथे, यदि किसी संख्या में इकाई अंक, ठीक है, 202468 हो तो वह संख्या 2 से पूर्णतः विभाजित होगी, ठीक है। मतलब यदि आप मन में इकाई अंक में 202468, ठीक है, कोई भी संख्या के इकाई अंक में यदि ये अंक मन है, त देख के जान जाहू आप मन कि वह 2 से विभाजित हो जी, ठीक है। जैसे हमन कोई भी संख्या उठा लेथन, जैसे 26 ला उठा लेथन, ठीक है, 26 में हमन 2 के भाग दे के देखथन, तो 2 के पहाड़ा ऐसे पढ़, 2 ले ज्यादा मत होय, तो 2 एकम 2, ठीक है, कट गए। अब 6 ला उतारबो, तो 2 तिया 6, कट गए, तो इहू म शेषफल 0 नहीं, 0 आ गए, ठीक है। तो मतलब शेषफल कुछ नहीं बची, मतलब पूरा पूरा भाग चल दी, ठीक है। तो देखो, एकर इकाई अंक का रहिस हे? 6 रहिस हे, ठीक है। तो ये दे बोले है कि अगर ये पांचों में से कोई भी अंक रही, ठीक है, त ओमा 2 के पूरा पूरा भाग चल दिही। काबर? ये पांचों जो है सम संख्या हरे, ठीक है, और सम संख्या के भाग सम संख्या में ही चल देथे, ठीक है। अउ मैं आप मन ला उदाहरण लेके देखात हूँ, जैसे मान ले ए मेर आप मन ले लेव, 50 ला ले लेव, ठीक है, 50 ला ले लेव, तो इकाई अंक में 0 है, हाँ, तो 2 से भाग देथन, तो 2 के पहाड़ा ऐसे पढ़, 5 ले ज्यादा मत होय, तो 2 दूनी 4, ठीक है। अब घटाबो तो 1 बाँच गे, ओकर बाद ये 0 ल उतारेन, अब ये बन गे 10, तो 2 के पहाड़ा ऐसे पढ़, 10 ले ज्यादा मत होय, तो 2 पंचे 10, ठीक है संगवारी हो, तो इहू कट गे, तो का मिलिस हमला उत्तर में? 25। तो देखा, एकर इकाई अंक में 0 रहिस हे, अउ ये बोले है कि अगर इकाई अंक में 0 रही तो वो 2 से भाग चल दी, तो देखा 2 से भाग चल दी, ठीक है। अउ यदि 1, 3, 5, 7, 9, ठीक है, अगर ये अंक मन रही कोई भी संख्या के, है ना, तो आप मन देख के ही जान जाहू कि एमा भाग नहीं जावय, ठीक है, काबर एमन विषम संख्या हरे, तो 2 के भाग केवल सम संख्या में ही जाथे, ठीक है संगवारी हो। अगर जो मैं आप मन ला बताए हूँ, समझाए के प्रयास करे हूँ, समझ में आइस होही तो मोर वीडियो ला लाइक करो, मोर चैनल ला सब्सक्राइब करो, ठीक है संगवारी हो। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।